जिंदगी शायद किथे गुजरी त हुई, फाया थो कंहिं तांग में तड़पी त हुई। बाहि पई बुलबुल जे नगमे में भरी, मूं ॾिठो पे शबनमी मुखड़ी त हुई। हाव में कंडा अञा पिया था चुभनि, किन गुलनि सां दोस्ती हूंदी त हुई। का घड़ी मुकड़ीअ मथां पोपट फिरे, का घड़ी अखरीअ मथां महरी त हुई। ओ त पई उस्ताद अमृत जी कई, तोड़े जो तरह जी हवा ज़हरी त हुई। Wah, cito-cito.